सूरज, अगर आज तैं अपन दिल के बात चंदा से नइ कहिबे, त जिंदगी भर तोला ये बात के पछतावा रही कि मैं कोनो से प्यार करे अउ वो मोर हाथ से देखते देखत रेत कस छूट गे। त भाई, आज तैं अपन दिल के बात चंदा से बोल दे, बोल दे यार। चंदा, सुने हंव तोर बर शादी के रिश्ता आय रहिस हे। जानत हस त पूछे के का मतलब हे? का कहना हे तेला साफ साफ बोल, फालतू के बात मत कर। फालतू बात करे बर नहीं चंदा, बहुत जरूरी बात करे बर तोला अकेला म बुलाय हंव। ले काय तेला जल्दी बता, नहीं तो फिर जावत हंव मैं ह। अरे मोर बात तो सुन, तेकर ले तैं चल देबे। मैं तोर से अब्बड़ मया करथंव चंदा। तोर हाँसी ठिठोली कोयली कस तोर बोली ह कब मोर दिल म घर कर डारिस, मोला पता ही नइ चलिस वो। लेकिन जब ले तोर शादी के बात मोर कान म पड़े हे, तब ले मोला नींद नइ परत हे पगली। आठों पहर, दिन हो या रात, बस तोही ला सोचथंव। तोर चेहरा दिन रात मोर आँखी के आघू म झुलत रहिथे पगली। शादी करके तैं पति घर जाबे, त तोर संसार तो बस जही पगली, लेकिन तोर जाए के बाद मोर जिंदगी तो उजड़ जही पगली। तोर बिना मोर जिंदगी म कोई रंग नइ वो। तैं हस त मोर जीवन रंगीन हे, अउ तोर बिना बेरंग से जिंदगी हे पगली मोर। मैं तोर से अब्बड़ मया करथंव चंदा, तैं मोला छोड़ के झन जा मोर जान, नहीं तो मोर जान निकल जाही वो। देख सूरज, मैं एके बात कही हंव, हमन हमेशा दोस्त रहेन अउ दोस्त रहिबो। मैं मानत हंव कि तैं मोर ख्याल रखस, मोर केयर करस, लेकिन कभी भी मैं तोर बारे म ऐसे नजरिया से न देखे हंव, न सोचे हंव। मोर कहना साफ हे, अगर तैं एक दोस्त कस मोर से बात करबे, त मोर से बात कर, वरना मोर बारे म सोचे ला छोड़ दे, काबर कि अब मोर शादी होवइया हे ना। देख चंदा, मैं तोर से सही के मया करे हंव, सच्चा मोहब्बत करे हंव मोर जान। मैं तोला एक दोस्त के नजरिया से कभी भी बात नइ कर सकंव, काबर कि जब भी तैं मोर सामने आबे अउ तोर आँखी म आँखी मिला के मैं देखिहंव, त मोर दिल म का फीलिंग होही, तेला मैं जानहूँ पगली, तैं नइ जानस वो। तोर खातिर मोर दिल म कतका मया हे, ओला मैं जानत हंव पगली, तैं का जानबे वो। बट मोला ओकर से कोई प्रॉब्लम नइ हे। मैं तोर से जो बात कहना चाहत रहेंव, वो बात तोर से बोल दे हंव। मोर से तैं रोज गोठियास पगली, हाँसस, बोलस, मोर संग म रेंगस, त मोला लागिस कि तहूँ मोर से मया करत होबे। लेकिन मोला का पता कि तोर दिल म मोर लिए कोनो फीलिंग नइ हे कहिके। खैर, कोई बात नइ हे, मैं तोर से सच्चा प्यार करे हंव मोर जान, तोर खुशी म ही मोर खुशी हे। ले, ठीक हे, त अब मैं जावत हंव अउ तैं अपन ख्याल रखबे। ठीक हे, बाय चंदा। सुरता म तोर रोवत रहिथंव, सुरता म तोर रोवत रहिथंव, आठों पहर तोला खोजत रहिथंव। आजा संगी झन अउ तरसा, आजा संगी झन अउ तरसा, बन जा मोर मितवा। सुरता म तोर रोवत रहिथंव। चुप मोर भाई, झन रो यार, वो तोर किस्मत म नइ रिहिस हे पगला। अब तो ओकर शादी घलो होवइया हे, तैं ओला भूल जा भाई, यही म तोर भलाई हे मोर दोस्त। कइसे भूल जांव दोस्त? ओला मैं दिल से मया करे हंव मोर भाई, सच्चा मोहब्बत करे हंव ओकर से। ओकर चेहरा दिन रात मोर आँखी के आघू म झूलथे। मैं आखिर कइसे भूल जाहूँ ओला? वो तो मोर जान हे यार। चंदा, सूरज से मया तैं भी तो करथस ना, फिर आज काबर नइ कहे कि मैं तोर से मया करथंव कहिके? नहीं चंपा, सूरज से मया मैं भी करथंव, मोला भी सूरज से प्यार हे, लेकिन मैं खुद से कोई कदम उठा नइ सकंव, काबर कि मोला ये धरती म जनम देवइया मोर माँ बाप हे। मोर जिंदगी के बारे म मैं खुद से फैसला करिहंव, एकर ले पहिली मोर माँ बाप ला मोर जिंदगी के बारे म फैसला करे के अधिकार हे। अगर आज मैं बिना सोचे समझे कोनो गलत कदम उठाहंव, त ये जमाना भर के आदमी मोर माँ बाप ला ताना मारही अउ कही, "देख फलाना, आज तोर बेटी ह ये काम करे हे अउ कल जाके अवइया पीढ़ी के लड़की मन घलोक अइसने काम करही, त मोर एक अइसे काम करे से आने वाला पीढ़ी, हमर संगवारी मन घलोक कलंकित हो जाही।" त संगवारी हो, यदि आप मन के लाइफ म अइसे कोनो मोड़ आवत हे, त बिल्कुल एक बार जाके अपन माँ बाप से ये सवाल करव कि माँ, मोर लाइफ म अइसे अइसे बात हे, बतावव मैं का करंव। काबर कि ये दुनिया म केवल केवल माँ बाप ही हावय, जे ह एक संतान के भला सोचथे। संगवारी हो, अपन माँ बाप के प्यार ला कभू इंसान ला भूलना नहीं चाहिए। संगवारी हो, यदि आप मन भी अपन माँ बाप से प्यार करथव अउ ओमन के कद्र करथव, त अपन जिंदगी म कभी भी ऐसे कोनो काम मत करिहा, जेकर से आप मन ला आगे चल के पछताना पड़े। संगवारी हो, यदि आप मन भी अपन माँ बाप से सच्चा प्यार करथव, त हमर चैनल ला सब्सक्राइब करके ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताओ। बाकी जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। मिलबो अपन अगले वीडियो में।